अरे कौने बारू हो तनी सु मीठा ले लियो आ पानी लेके आओ तो तनी कौन सुन गोल बा। हाँ बाबा मीठा लेने की बतासा। अरे बतासा ना मीठा लेके आओ। ठीक बा लेके हम आवत नहीं। ली बाबा। हे बाबा ये के नती कता नहीं मीठा पानी है देबा पी ना। द पी ली हाउ दुनो भेलिया में के मीठा का हो। ए बाबा कहीं हई बुढ़ारी में रुआ ढेर तो नहीं न बोलत। अरे हम बुढ़ारी में बोल के कहाँ जाई हम तो अरे मीठा के भेली खा के तर जाई अगर ना पिए बुनु तो हम मर जाई। जी के ध्यान करो मजे साला बुढ़वा तोरा बेटी बहिन लोग होची ना पैसा उता आगे में मुत में साले बुढ़ा साढ़े दाढ़ गुटी को तो बल्ले बड़ो अब भौचा भौचा बोला तारो हई देखो तारा गिरा सब तो हर दुनिया में ढांच। बाबा ज्यादा ही ना ज्यादा रहुआ बोलता नहीं। जब हमारा इहे कुल करे के रही तो हम जाके कोठा खोल लेती तब जाके रहुआ लेखा पैसा वाला आदमी ढेर हमारा आगा पीछा तुम हिलइयो। बोल तोड़ काटना पैसा चाहिए हमार ज्यादा पैसा ना चाहिए। हम पैसा के लालची लेकी ना है। हम जितना काम कर लेने उतने हमरा के दी। हई ले तोड़ भलाऊ 5000 रुपया आ हई ले हमरा तरफ से आओ 5000 रुपया। बाबा ई 5000 रुपया अपने गड़िया में ठूस ली और गड़िया में शोभा दी। बाबा हई जब गलत तरीका से पैसा कमाए के रही तनु तो अब रहुआ आके देखो कि कैसे पैसा कमा लियला। अब हम जाता नहीं केना गड़िया फाड़ दे बाबा। पैसा के बड़ी दिक्कत बा। बुचिया के महीना आई तो कोनो काम करती। मम्मी अब आ गेलो। बैठ। काहे बेटी काहे आ गेलो कौन दिक्कत भइल का? हई हाथ में तार पैसा बुढ़वा तार हिसाब करलस का? हाँ माई उ बुढ़वा हमार हिसाब कर देलस आ हम ओकरा ले कह कहल बानी कि पैसा कैसे कमाई गेला हम तोरा के देखाइम। चल बेटी हमार फुल सपोर्ट बा तोरा के। बस माई हमार खाली बस तोर खाली आशीर्वाद चाहिए माई। बाकी हम दुनिया के कोनो कोना में कुछ कर सकीला। बस तू खाली 4 आदमी के खाना बना के रख हम लिया के आवतानी। या आव जान से बात कइला बड़ी दिन भइल बा जा तनी जान भी फोन लगावे। कौन हो? अरे हमार जान के फोन आ गई। हेलो ए जान कहाँ बानी आई ना बड़ी मन करता। रउआ लाइने पे रुकी हमार सहेली आई बड़ी। आ बिलू का काम बा बैठो ही जा। ए सखी तोहार मन करता नु तो एकर दवाई हमारा पास बा। साथ साथ पैसों मिली आ मौजो मिली। हमरा के ओ हमें के का समझली सो हम पैसा पर बेचाए वाला नहीं थी। आ काहे खिसियात हो उ तारा कह दिन का में आई। हई लो 500 रुपया मन होते आ जइह ना तो कुछ किन के खा जइह। ए हम ना रहम हमरा गंदा काम नहीं करे के आ हम तोरा पैसा पर बिकाए वाला दिखतनी। ना रहू तो मत रह। हई लो आउ 500 रुपया चले के मन बा कि हम जाई। ना ना हम चल हम ठीक बा तू चलो हम तोहर घर ही आवत आई। ठीक बा तू अइह हम जातानी। मोसड़ी 1 घंटा से लाइन पर रखले बिया आवाजो नहीं खियावल। फोना काट दे कि ना काटी देखो का कहती अभी। म्यूट पर से हटावे दो। ए जी अब रखी फोन हमरा घरे से कॉल आवता हम जातनी अपन घरे। काहे हमरा से झूठ बोलता रही से? हमरा से बात करे के मन न खाओ। अरे नतिया अगर तोरा हमरा पे विश्वास नहीं है तो फोन रख आज के बाद फोन मत करी है। अगर नती फोन कर देलो तो आके तोरा मुंहे में मूत दे। ठीक बा जो जवन मन कर तवन कर। हम जाना तनी तू हमके छोड़ चाहते बाड़ी। ठीक बा तोरा लेखा 75 गो यहाँ 75 गो जई है। ठीक बा जो जवन मन कर तवन कर। रुक तोरा के ब्लैक लिस्ट में डालो तनी जो नतिया ब्लैक लिस्ट में।
आग नहीं बैठी कहने देखी ना हमारी लिपस्टिक खत्म हो गई लाना दी ए ना हमरा ई पैसा नहीं खे हम ना लिया बहू लाइम कि ना लाइम सही सही बोली बाप रे बाप तो इतना ताव में काहे ला बोलो तड़ीस जो मरवा के लगा लिए का है आता जोर जोर से हाला के लिए बढ़ गया हो दे दिया यहाँ बैठी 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 का भई अरे लिपस्टिक खत्म हो गई हम लिपस्टिक मांगत रही लावे के नामे निकल रहे थे तुम्हें कहत नहीं कि जाके मरवा लिए अब मरवा खाती कहाँ जाई सुन ना मरवाए रे कौन निकल जाए के हई लो पैसा हमार नंबर तो तारा ही बोलही बा हाँ। तू कॉल करी हो हम तारा के बतलाइम तू आ जी हो ठीक हो जाई हाँ ठीक हो जाता नहीं भाई हमको जी चले के दलाने पर ठीक रही ठीक बा ओकन के फोन करके बुलाओ पहले खाना खा लो सन। ठीक बा हम फोन करके बुला देता नहीं अभी ले अली सन्ना रुको फोने लगावे के पड़ी हेलो हाँ बोली क्या कहत नहीं कहाँ बढ़ जाओ अरे आवाज यही घर ही खाना खा के तब दलान पर चल जाई ना ना हमने खाना ना खाई जा हमने के डेट दलाने पावत नहीं जा अच्छा चलो तब ठीक बा तुझे नहीं आवाज हमें ठीक है रेडी फैलू जाओ हारियल तैयार हो जा ग्राहक के बेरा बस 2 मिनट रुक जाई बेटी पूजा कर दो। ए ना भाई ते ही कह दे आज पहला दिन है ठीक बा बेटी कर देते हैं। अरे साला काहे मन मार के बैठल बाड़े रे का बोलो बोल देख ना साला उ हमर नंबर ब्लॉक कर देले बिया। साला ओकरा सोच में ही बैठल बा चल ओकरो से हाई फाई माल दिवावत हम चल साला टेंशन का ले बाड़े हम भाई हूं। अरे दोस्त पक्का भेज करेबे नु चल हम चलता नहीं। साला तोरा दोस्त पे विश्वास नहीं के चल अरे साला होइया हो रे हाँ ये साला कोठा हो साला तोर माला छोड़ दलो तो कथी बोलो ओकरा से ज्यादा एमे मजा मिली चल साला दिवावत हो बबुओ एने काने हमने के लड़का समझ ले बाड़ू का या जवन होला हमने के जरूरत नहीं जा बोलाओ रेट बोलो कितना दाम हुआ रुको जा आओ सन रे ठीक बा आवत नहीं जा अभी हम नहीं आ सकत जी रेडी होता नहीं हम अब बताओ जा ठीक बिया हमरा पसंद बिया कितना रुपया लागी 500 रुपया लगी 500। हईली 1000 रुपया दोस्त तू हो रूम में ले जाओ हम हई रूम में ठीक चल चल जा जा माई हमनी के ऐसे खर्चा मेंटेनेंस ना होई कोनो दूसर तरीका अपनावे के पड़ी वो दोनों के बुलाओ। कहाँ बड़ सुन रे आओ सुन आवत नहीं जा बोली क्या कहता नहीं कल सुबह 7 बजे नहा के अब भोर दुआर पे बुलावे के काम स्टार्ट कर दियो सर। ठीक बा मलिकाइन हमनी के मंजूर बा चलो हो चलो ठीक बा हम हो जाता नहीं जो केन कसन तो उनके जातरा बा कविता कोनो कोइला सन
ए सखी नहा के नहीं क्यों काइल हो आ बोली गावता कोनो नहीं हे राजा आयो खाजा भाग तोरा नहीं खे मजा तू तो 5 लगी के माई बारिश रे ए राजा चले के मन बा अब भाग तू तो अपने कोयला खदान बारिश रे तोरा से तो बढ़िया है बिया चल गए राशन दुकान पर सामान खड़ा गई हां दवाई ले लो सब भैया के हे बाबा अरे फिट करेला चली ए बाकी तार खाची में हमार बोका ना टुपाई ए बाबा 500 रुपया लागी तो पाए के तो छोड़ी ओमे कुल बुला के मर जाई साला बड़ी बुढ़वा बदमाश हो गइल बा एकर लागे साला खोसी के ना एकरे के साला के चाप गुंगा दो बाबू तनी के धरी हजो खैया बा पहले तू हमार खोसी के मुआल के तो देखावो आज लो है 500 रुपया आज चौदह होने तो पहले बाबा दो सब पैसा आ 52 बीघा खेत के कागज ना तो सब है लूट लिया सन क्षेत्री बात चुप आज बाबा का होगा मनोकामना पूरा आज इन कर्म में हमार टूटेगा झूला तब तक के दोनों को लागल है बुरा अरे बुरा दे है कागज अरे सोचो तू खडेर पर जाके सिंगारा को हम आवो तनी जो अरे ना आज आज को आनी नु तो तारा के बता यार छोड़ो अरे चलो लड़के के बात में ना रखो चला चलो चलो जोम के मजा नहीं हो चलो अरे बाप रे बाप मैं संपत्ति छिना गुजब मलिकाइन हईली पैसा आ हेमे बा खेत के कागज हम सब बुढ़वा के छीन लेलाई खेत वाह आज तू तो हमरा के राजा बना देली से बुलाओ ओकरा के आओ गे केने बारी से आओ तनी का कहत बनी जा बोली जा आज के बाद अभी सब काम ना कर हमनी के राजा हो गई जा लॉस हमें 20,000 रुपया अपना अपना घर जा सन जब काम पड़ी तो तोहनी के बुला ले ठीक बा मलिकाइन बेटी हाँ भाई अब हमनी भी इतना संपत्ति हो गई बोलो का कइलो माई सुन पहले हमनी के गाड़ी किनाई आहू बुढ़वा के हमनी के एकदम साफ जला के राख कर देवे के बा हां हाँ सुन ले हाई तो अस्थिर से रह हम जाता ना बाबू एक जगह करत रहो बकरी चलाओ तो गमछिया देबो धोतिया का हो अरे मछली मारे में बिगा गई बटन दे ना बाबू ऐसे हम आवत ना हरा रे का ए बाबा ई क्या हालत बना ले बनी रहुआ अपन आ हम कहले रही नु कि गलत तरीका से पैसा कमाए के होई तो हम रहुआ के कमा के दिखाइम हई देखी हमार गाड़ी आ हई ड्राइवर आ पैसा पर ज्यादा घमंड ना कइल जाला आ हई धरी ली हई 20,000 रुपया आ जाके धोती गंजी किन ले हम चलो गाड़ी स्टार्ट करो पैसा पर कभी घमंड ना कइले